हाँ बेटा, ये तो बावली बेटी, तन्ने 20 बार कह रखी। दिमाग खराब करके धर दिया। एक काट एक बार, तेरी भाभी से के बेरा ना बड़बड़ा, क्यां का दिमाग खराब कर दिया। माँ, बड़बड़ाऊं के थी, नू देखे नहीं, रीना के दूसरे दिन के काम हो गए, आज फेर अपने बाहर ने कूड़ा कर रख्या है। के बात, मैं के वो कूड़ा ठाण आली लगा रखी हूँ, जो या करे जागी अर मैं ठाए जाऊंगी? बेबे, इसके हाड मांगे है मसाला, our new मानना कोनी या, टेके दे ना दो कुछ के, या आ जा अकल ठिकाणे। मन्ने तो इसा ही लागे है, ई की गेला ना कसूता बांगड़ बजाना ही पड़ेगा, पर या ना कति बेहूदी हो रही है, ई के तो कति शर्म नहीं रह रही। बेहूदी कोनी, ढेठ से, काना तले की मारे से, न्यूए जाणे जाणे न्यूए भौंके फालतू। बस न्यूए सोचे है, मैं तो कह कह के छक ली। और जिस दिन मैं ही के बाहर आगे कूड़ा करण लागी ना, उस दिन बेरा लाग जाएगा इसने। करे दे ने, जिबे तो आंख होंगी, ठा के गेरेगी परे जिबे। माँ, वो ए काम है, बेहूदी गेला बेहूदी ना होया जा, वह है, वो कह्या तो करे के, वो। शर्म वाला सोचे, शर्म तो हाँ, बेशरम जाणे मेरे तो मेरे तो डर गया। वाह बात है। मेरा तो इतना भूंडा दिमाग खराब कर दिया। फिर आ गया फोन। हाँ बेटी, ए वा कोनी के बेहूदी एक अपना पड़ोसन है। के नाम से उसका? जीजी राम राम। ले भगवान। और ठीक हो? बता दे बच्चों। बात के होवे थी, या रीना है ना, ई की गेला रोज के जूते बाजे हैं, पर इनका शर्म तो कोनी रह रही। ली है रोज म्हारे बारणे आगे कूड़ा कर दे हैं। ना ना जीजी, थम तो इब के आओगे लड़ाई करण खातर, हम आपे साम लेंगे, ठीक है? बता। खोटी से, मैं इनको चुटला पाड़ के हाथ में दे देगी। हाँ, तो छोटी सी जीजी नुए तो कहण लाग रही है कि माँ होंगे जो थारे छोटी सी थी, लड़ाई करया करदी ना, अगले का भोपरे फोड़ के आया करती। जीजी, थम चिंता ना करो, ठीक से? और जा आगे तो मन्ने मेरे बारणे आगे कूड़ा पा गया, वो की चोटी ने मैं पाड़ूंगी बढ़िया ढाल। घुमा घुमा के मारिए भीत के। ठीक से जीजी, मैं फेर करूँ। जीजी, आगे जरूरी थी बात बतानी, थमने बेरा 1 मिनट में आ जावे वे। बोल दी सुन गी तै, और उसको उचाटी हुई दोबारा फेर मिला दिया, मैं के करूं? घणी ए रोकी मन्ने तो। इब नू बता दे, उसके थपोड़े मारण तू जागी अक मैं संभालू उसने? बेटी, तड़के मैं मारूंगी तो नू कह देंगे, अक बुढ़ली ने मारया। तू मार देगी ना, तो दोनों एक सी हो जाओगी। तड़के कहण ज्यू कोनी रहंगी। कह दूंगी, बेबे, तेरी ए घणी देही पाटे थी, मन्ने तो घणी डांट रखी थी म्हारी बहू। ना ही डटे, तो तेरा तो यो इलाज है। दोनों सासू बहू एक सी हैं, बहू का सासू काबू में ना, सासू का बहू काबू में ना, और दोनों सासू बहू नू सोचे म्हारे तो ऊपर कोई है ही ना। बेटी, तन्ने तो मेरी मुंह की बात छीन ली। ये नुए काबू में आवे से, इनका लागे ना चार चार ताड़ू, पाछे को ऊपर, जिब टिके हैं ये। और जा आगे तो की सासू आगी ना, और जब मन्ने वाड़े बैठ के चाय पीती दीगी, तो माँ देख लिए, मेरे तो बुरा कोई नहीं होगा। बेटी, बूढ़ी लुगाई से बात तो देख, और बूढ़ी का दौर तो बूढ़ी आया ही करे। क्यों आएगी? अच्छा, मैं तो की बहू गेला जूते बजाती हांडू रोज, और तू के सासू ने बिठा बिठा के चाय प्या, कोई मतलब थोड़ी है। ये ठीक से। माँ प्या तने कदे चाय? ये तू ना गर्मी ठावे इतनी, कोन्या बुलाऊं, कोन्या प्याऊं, ठीक से, बस शांति का दान दे ले। ले मैं अरे, चाय की घूंट लिया दे, बोबरा फूटण लग गया। ले आऊं हूँ। मेरा हो लिया सवेरे पहला सिर में दर्द, वो तो किसे तेरा तो मैं बोच दूंगी। ले दे चाय की घूंट। फाले रोप लिए भाई बेकाम के साथ। ये पड़ोस में मैं न्यू कहूं सूं, न्यू कहा करे घर के दूर पड़ोसी लोवे, म्हारे तो पड़ोसी भी इसे भूंडे गंदे से, साले का फाली मार दे इनको तो। बेरा ना सारे दरखत इसे हो गए बड़े बड़े से, कितना ही पानी हरी भी, यो तो सूखा दिखण लग गया, हो जाएगा बड़ा ए। यो के मिंजरू सी आ गई इस पर, ये तो न्यू आऊं से। ले, पानी तो घाल दियो इसको, मैं बेरा ने के अड़ंग बड़ंग हो जाया इकट्ठा। जमाई, पानी तो घाल दिया। एक बार बाहर न जाया हूँ। ओहो, अरे राम रे। काकी। हाँ बेटी। की चाल पड़ी? ए बेटी, बस मैं तो तेरे धोरै आऊं थी। अच्छा, मैं भी तेरे धोरै आऊं थी। ये तो फिर की हो गया? तो आ जा फिर, बतलावां दो घड़ी। मखा ले आज काकी के हाथ की चाय पी आऊं। हाँ, हाँ, जरूर, नहीं क्यों। और? ये बनवाई 2 मिनट में, दूध में पत्ती गिरवाऊंगी मेरे लाडो खातर। और? चल फिर तो। आ जा। चल। आ जा तो, बैठ के बतलावांगी। चल, और बढ़िया ही चाय बनवा ले तू, दूध में पत्ती करवा के। वाह भाई, चाय की के बात करे से, जो कहा करे, पड़ोसी का तो सीर होया करे। हाँ, पड़ोसी वर्गा बैर ना, पड़ोसी वर्गा प्यार ना। और सही बात। है ना? फिर बनवा लेने चाय। और चाय। सविता, ए सविता, ए बेटी, चाय बनावे ने। न्यू तो थारी बहू अच्छी है। और बेटी? माँ, चाय कड़े से बनाऊं? दूध है कोनी आज तो, दूध खत्म हो गया। हाय, ये तो दूध कोनी, और नींबू वाली चाय बना दे बेटी। हाँ, वा पी लेंगे, कोई बात ना, वा भी घणी बढ़िया लागे, वा भी है। खत्म होगी माँ, थारा बेटा पी गया था सुबेरे, एक ए पैकेट रह रहा है। तो कोई बात नहीं बेटी, गरम पाणी करके ल्या दे, आजकल वो भी तो पेट पतला करण खातर पी ले। माँ, पाव किलो हो रही है के? गरम पाणी कौन पीवे इसी भुंडी गर्मी में? ए, अगली तो पी ले, तन्ने क्या से, तू ल्या तो सरी गैस पर करके। रहने दे, पाणी पूणी कोई फिर पीऊंगी। चल कोई बात ना, दूध पाट गया होगा, फिर थमने आज बनाया की है? ए बेटी, करेले बनाए सै, न्यू करिए। हाँ। चाह नहीं ना तो करेले ले जाइए। ले, लेके जांदी तू, रोटी पै धर के दे दे, मन्ने तो भूख लाग रही, इतने स्वाद लागे। हैं, करेले तो खत्म हो गए, वो थारा बेटा ही खा रहा करेले, तो उन्होंने जोगे बनाए थे, ले गए और खा। हाँ, ये खत्म हो गए। वो क्या नाम सै, बेटा तो मेरी खातर ले आया था, अक माँ का शुगर सै अर करेले खाणे सै, तो मेरी सब्जी बच रही है बेटी, मेरे नाम की मैं टाल कर दूंगी, आजा, बुआ दे। नहीं, करेले हमने अपने बनाए कोनी थे, बस उनके बनाए थे, वे ले गए। अपनी तो हमने वो कुछ बनाया कोनी, बनाऊंगी सोच। फिर ये थारा कुछ भी ना, कोना? ना, कुछ क्यों कोनी? भगवान की दया तो सबकी हमेशा है, राम का दिया। ये जीजी म्हारे। क्यों कोनी बेटी? तो माँ किसी बात करण लाग रही है, या तो कल नू कहेगी तेरा बेटा पसंद है, करवा देगी परथे, डटे ना रही। हाय, तेरी तो बहुत भुंडी नीत बेबे, पड़ोसी पड़ोसी के काम आया करे। तो फिर तन्ने मेरा लोग दे दूं? लोग, हाँ। ये किसी बावली बात करे है। लोग लेवे सै। हाँ, कड़े सब्जी की बात थी और कड़े लोगां के ऊपर उतर गई। माणस के बाटण क्यों सै? थारी वो तो सुहाग भाग सै बेटी। तो माँ कहण की बात है, तू हर चीज यो दे दे इसने, यो दे दे का सब्जी का। नू बता, इसका लोग कोनी कमाता के? इनका खाण नै दाणा कोनी। आ ये सब मांगण बेशर्माई डाल। मांगणिये सै ना, मांगणिये। मांगण तो पहले मर जा सै। और दान करणिया सब तै बड़ा हो सै। ए री काकी, किसने समझावा, इसने क्या ना ज्ञान है, इसकी तो माड़ी नीत घणी। ना, ना, मन्ने क्या ना समझाओ, मैं तो पागल हूँ, मन्ने तो सोची है कोनी क्या है वो कि पीसणा कर रखा है ना पिन थोड़ा सा, वो गेहूं दे दे और पिसवा लेगी। म्हारे ना चून भी खत्म हो गया काकी। गेहूं की है ना, चार बोरी मेरे घर तै आई थी, मेरी माँ ने इस खातर कोनी भेजी थी, अगले तू बांट दिया पड़ोसणा में। ये तो बेटी मान तो जब जाऊंगी, जब ले आओ थम अपने रुपया की बोरी और दो इसने। ए काकी, तू अपने हाथ में तो दे दी, क्या दे? अब तो कित्ते दे दे यार, बार गेहूं मेरे घर तै आवे हैं, माँ कोई न्यारे गिरवावे जो तन्ने नू कह अपने में तै दे दिए। ये फिर तन्ने कौन कहे? तू म्हारी बहू गेल लड़या ना कर। और सुणे, एक बात और बता बेटी। हाँ। कूड़िया पर लड़ाई ना करया कर, तन्ने बेरा सै ना फिर चोटी पाड़ के। तेरी मैं तो किते ना कूड़िया पर लड़ी। हाँ, इसका तो थारी का तन्ने बोल का बेरा है ना, किसी बोल देख ले भी। इसका तो वो ए काम है, बिटोड़े में तो गोसे लिकड़या करे। हाँ, ठीक है, कूड़ा है, कूड़ा ही करेगी। कड़े बिटोड़ा कड़े है, या तो बहू सै बेटी सुथरी सी। हाँ, सुथरी सी, या है ना चांद। सारी पूरे मोहल्ले में या है चांद है, तू जाने। घणी माड़ी नीत की है, तू दे दे कि मैं धरया तो बना होया तकने। चल बेटी, मैं दूंगी, ओ मेरे लिए उस पोली। तू करके बस, मैं मेरी सासू कोई न्यारी। हाँ। तू तो न्यारे ही बराबर काम कर रही है ना, पड़ोसी पड़ोसी का काम आया करे, तू तो घणी भूखी नीत की है ना। पड़ोसी हो ना तो भगवान दुश्मना की जरूरत कोनी। बेटी, के कहो सै? सही। ठीक सै कोन देऊं बेटी, फिर आंख तो ना काढ़े। इसको कुछ देने की जरूरत नहीं है। तो और ये करने क्या है यार, मन्नू बता दे। कोई नुए आ गई थी बेटी, अरे आगे टाल दे बेबे, म्हारा ना पड़ जी, अच्छा। तूने बता दी सब बात। खड़ी है, चाली। हाँ, ठीक सै। आगे इस तरह बैठी दिखनी चाहिए। नहीं, जा बेटी, भीतर जा। बहुत भुंडी थारी बहू तो कती। बहुत डर है तू तो काकी। ये बेटी। इतनी माड़ी नीत की बता, एक चाह पे जात दे रही। ये ले मैं बोल 10 कप प्या दूं तने। ये तो डटे हैं, बताऊं के? ले बे, इसने किमे देख्योड़ा कोनी गेल ने। अर आड़े इसने ठाडा घर मिल गया। वो कहा फिर भूखे घर की थी, ठाडे घर में बड़ी। सही कह रहा है। किसी ने कोन देवे भूखा भिखारी ने, इतनी कोना, आगी। घणी माड़ी नीत है। और जो कोई मेहमान आ जा, तो या तो चाह भी ना बूझे। ओहो, मन्ने तो बना के दे रखे हो तो खोस ले आवे। बेटी, या घर ना हो ना, जिब ना आया कर, मेरा भी जी दुख पावे सै। ये बता, तू खाली घर तो जाओगी, न्यू कहा कर कोई घर ना हो ना, भगवान का रूप हो सै। और आए ओड़े ने उसने किमे देना चाहिए हाथ का उत्तर। कोई ना काकी, इब इसके पाछे तो आ जाया करूंगी। जब तू मन्ने बता दिया कर के बना रखा है, मैं भी खा जाया करूंगी बहाने सर। ठीक सै बेटी। ठीक सै। ये ठीक सै काकी, मैं तो जाऊं, बता चाह पीण आई थी। बेटी, बिना बात। जी दुख तो घणा ही पावे सै। और किते रसोई भी कोनी न्यारी, जतन ओड़े बना के प्याचे तो। तू कोन बनाओगे? बनाने कोन देवे या? बड़ने कोन देवे रसोई में, न्यू कह देगी, बूढ़ी रहण दे, तू तो सारा दिन बाहर धक्के खाई जावे सै, के बताऊं बेटी, बस जीना हराम कर रखा सै। कोई ना, मैं मेरी परली काकी और के उनके पी आऊंगी। ये ठीक सै, जाया ये उसका, ये परवीन की बहू धोरे। हाँ। हाँ, ठीक। वे तो घणे अच्छे हैं। घणे, वा तो कोठी आली सै। नमकीन बिस्कुट देवे। कोठी आली सै वा, और आए आदमी का आदर बहुत करे सै। बेबे, उसकी बहू बाहर रवे सै, फर्क इतना सै, और मेरी तो छाती पर रवे सै। फर्क इतना सै, माड़ी नीत की है कोनी। घणी। ए, ठीक सै, जा बेबे। ठीक सै। हाँ, अगला घर देखिए। बेरा मने तो किसी सै। आई साढ़े आई। प्याऊंगी आज, ले ले गोड्डा। गई चाल तो गई। इसी सै, हर्या बावड़ के आ जाएगी। सविता, ए, तेरी ताई कै जाऊं सूं मैं। अर बेटी, कुआड़ बंद कर लिए, कोई ना सही बाड़े, कदे ना कोई लिकड़ ज्या अर बड़ ज्या। अरे माए। के हो गया तेरे? तू क्यूकर मुंह सुझा रही है? मेरे के होवै था? अर के बात, नू पैर दाबता हुआ कोई चोर है? चोर कोनी, कदे गहरी चिंता में बैठी है। गहरी चिंता, तो नू सोचा था कदे सोती हो, हैं? सोती। तेरी ए बाट देखूं थी मुंह पाड़ पाड़ के ने। अर आज इतनी लेट आया, के बात, कित जा रहा था? अंकित धोरै चला गया था, उसके थोड़े से डॉक्यूमेंट रह रहे थे कुछ वेरीफाई करवाने, तो वही करवा के आया था। ठीक है, मैं तो नुए कहूँ थी, मैं काल अपने घरां जाऊंगी, 10 एक दिन में आऊंगी। घरां के करेगी? के करया करे घरां, तन्ने कोन बेरा? तो घर का काम कौन करेगा? के बात, मैं काम करण आली लगा रखी हूँ के? नौकरानी हूँ मैं? फिर या किसने बात कही तेरे तै? मन्नै कही है तेरे तै? के लाग रहा तू घर का काम कौन करेगा? मतलब मेरे भरोसे चाह रहा के तेरे घर का काम? देख, तू बहू है एकली घर में, ठीक? मैं या कहना चाह रहा हूँ तन्नै। माँ कितना काम करेगी? आज तै पहला कौन करे थी? मेरे ब्याह तै पहला कौन वा तेरी रीना भाभी काम करके जाया करती? इब रीना कड़े तै आगी बीच में? वा आवे बीच में, अपनी माँ रांड ने जाके पूछ वा क्यूकर आगी बीच में। तो मुंह संभाल के बात कर, ठीक है? मुंह संभाल के। तेरा फोन ही बाजण लाग रहा है। मैसेज आवे हैं नू, बाजण दे। मैं कह दी ना, मैं कल घरां जाऊंगी तो जाऊंगी। बात सुन, मैं घुमा ल्याऊंगा 2-4 दिन बाद से छुट्टी। मैं घूमण ना जाती, मैं डट के आऊंगी 10 एक दिन, ठीक है? वाली बात कोनी, अर माँ तै पूछूंगा मैं पहला, ठीक है? अर माँ पे काम कोनी बनता। क्यों माँ लाट साहबणी लाग रही है, काम ना बनता? जब कह तो दी वा रीना कर जागी, तेरी माँ ने तो हूँ भी आगे पाछे वा रीना ही दिखे। नू बता, सवेरे तो मैं उकी गेला जूता बजा के आई रीना गेला, अर तेरी माँ ने के करया, बैठा के ना उसने बाहर आगे अर चाय प्याण लाग रही, रोटी खवाण लाग रही, क्यों? के हो गया? आज वा भी अकेली है घर में, अर माँ भी अकेली। एक ही होकर के सासू कोनी? सासू ही। वा एकली है। अच्छा ले, सबकी सासू बुरी है, बस एक मेरी अच्छी है। माँ सब गेली बोल चाल बढ़िया माँ की, ठीक है? नू कोन्या किसे गेली खुड़दा बजाए रख। सबकी गेला है ना, फिर जिस आदमी की सबकी गेला बनती हो ना, वो सब तै बड्डा दोगला माणस पाओगा। कोन्या, इसी कोन्या। अर तेरी माँ दोगली है। हाँ, हाँ, तन्नै तो लागे ही। उन धोरै बैठ के, उन धोरै बैठ के मेरी चुगली करे आवे, मेरे धोरै बैठ के उनकी चुगली कर दे, और इससे फालतू के करेगी तेरी माँ? जो जिसा करो, उसा ए दिख्या करे। ठीक है, मेरे गेल मत। हाँ, उसा ए दिख्या करे, तेरी माँ दिखण लाग रही है मन्नै। ठीक है, मेरी गेल भी माथा मत मारे, कह दी ना, मैं घरां जाऊंगी तो जाऊंगी। रोटी एक तो पूछण तै गई, आंदे लड़ण होण लागी, इबे किते कोन जाणा, ठीक? अर माँ तै पूछूंगा पहला मैं, फिर जाइए। तू जा ने, खड़ा हो ले आड़े तै, जा, पूछ ले माँ तै, तेरी माँ के कर लेगी। तू पूछेगा माँ तै, मैं ना पूछूं। फिर मैं पूछूंगा। जा तो। बोल नहीं जाएगी। माँ तै पूछेगा, इसकी माँ भरेगी जब मैं घरां जाऊंगी। रोटी घाल दे आके। घलवा ले अपनी माँ पे, अर घाल देगी वा रीना थारै रोटी। शर्म तो आती कोनी। इसकी माँ भरेगी जब मैं घरां जाऊंगी। ये हो गए मेरे ऊपर लाट साहब। हेलो, हाँ बेटा, तो मानू बेटा, मन्नै कई दिन हो गए, अर कोन टाइम लागदा। जी तो घणा ही करे भाई, कौन इसी बुआ सै जो पीहर में आण तै मना करेगी। ठीक सै बेटा, इतना धक्का ना करे। जै या बात सै ना, तो काल किसने देख्या, फिर तो मैं आज ही आ जाऊंगी। हाँ बेरा भाई, मन्नै भाई का भी जी उठ रह्या सै। हालण टहलण जोगा तो रह्या कोनी भाई, चाल्या करदा, जी करया करदा जिद्दे भाण का आ जाया करता। अरे वो मजबूर हो रह्या है, रोऊं क्यों ना भाई? अरे जी तो मेरा भी बळे सै, आण की नौबत ए ना पड़या करदी भाई, ये आ लिया करता मेरे धोरै। अरे इब शिकल देखण नै तरसूं मैं। ठीक सै बेटा। हाँ, तेरे बाबू ने ना बताइए कि मेरी बुआ आओगी। हैं? हाँ, आऊंगी मैं। ठीक सै, ठीक सै बेटा, पहुंच जाऊंगी मैं शाम ताईं। काट दे बेटा, इब घणी देर होगी मन्नै बात करदे नै, फिर तो जाणै ही सै तेरी भाभी नै किसी सै। अरे जीणा हराम कर रख्या उसने तो। मैं इनको कोई पड़ोसण मांगण आ ज्या नै, ना तो तेल ना चून किमे कोनी घालै बता। न्यू कहा करे, मांगण तै पहले तो लेणिया मर ज्या सै। अरे होई चीज नै नाट ज्या, उस बरगी निर्भाग लुगाई नी होंदी। बेरा है भाई, तन्नै तो किसे मथन की सै। ठीक सै, कोई दिन रह के आऊंगी तो सांस तो आ जाएगा। ठीक सै बेटा, फिर मैं चालूं है, लेट हो जाऊंगी। ठीक सै, काट दे। यो काम तो ठीक हो गया। भतीजे ने फोन कर दिया, अर जै आप तो जांदी ना, तो नू कह दे ओड़ बड़ी रूस के चली गई। अर इब तो नू नाम हो जाएगा अक भतीजे ने बुलाई सै, उसके भाई की आसंग कोनी। ले अनीता, जाऊं सूं। ले, ये बहुत घणा कपड़ा पड़्या सै, कोई प्रेस बणेगी हड़कै। बेरा ना कड़े चाल की जा रही सै, काम करण की तो नीत कोनी, पट बेड़ांदी हांडी जागी घर घर। माँ, ये तो मैं ना कर दूँ प्रेस, थम क्यों दुखी हो रहे हो? तन्ने फुर्सत ए कोनी, तू कर देगी कोई? कड़े जा रही थी, के कर रही थी तू? ए माँ, मैं आड़े गई थी उनका, मेरी काकी अर का, हैं। अनीता अर का, और फिर उनकी बहू उल्टी सीधी बोली मेरे तै। बेटी, घर घर नहीं हांडे करे ओड़ बहू, आच्छी कोन लागे घर घर हांडदी। न्यू कहा करे, घर को काम करे और लोगां नै आच्छी लागे, आपका घर ही रहवे। मैं तो आड़े काम कर कर दुखी हो रही सूं। ए माँ। आप बातां का स्वाद लेंदी हांडे सै पड़ोस में, बाण पड़ जाएगी ना, छुटा नहीं की। मैं कित स्वाद लेऊं थी माँ, मेरी काकी राह में मिल गई थी, फिर मन्ने राम राम करी, मेरी काकी नू बोली, "आ जा भीतर," इब नू नाटी जा माँ, नू बोली, "आ जा, फिर चली जाइए।" तो ओड़ बहू घर घर हांडे करे, चुप नाट जा। घेर में जा रही थी माँ, आती होई चली गई, इब कर दूंगी मैं प्रेस, थम क्यों टेंशन ले रहे हो? के के कर देगी, मीठो बोलण आवे सै तन्ने तो, हैं? बातां तो ही भुला दे सै, काम करने के तेरे तो रहे। ना री माँ, काम क्यों ना करूंगी मैं, थमने थोड़ी ना काम करने दूंगी मैं बुढ़ापे में। बेटी, ओड बहू किसे के घरे नहीं जाए करे। माँ, मैं जाती तो कोना, और उनकी बहू ने देखिए, बोलण की तो तमीज ए कोना है, चाय भी बनाने नाटगी मुंह पे मेरे। बताऊं के तन्ने बात है, पड़ोसी तो स्वाद लेण का हो सै, और उनकी बहू आवे सै कित अपने घर, हैं? बताइए तू। ए माँ, उसकी तो आप पे इतनी नीत खराब है, वा दूसरा के जागी तो उसका नू रहेगा, कदे म्हारे कोई आ जा, वा कित जाकर राजी है किसे के, ना किसे ने अपने घरां बुला कर राजी। ठीक सै, बातां आल फोसा ना ला, और तावली तावली काम कर ले, सारो काम पड़्यो सै। ल्या माँ, इब कर दूंगी मैं। थमने रोटी खा ली के? अक ल्याऊं घाल के? और रोटी ने आन तो जाण दे, तू यो देख उठ पड़्यो प्रेस को, यो ए कर ले। सब तै घणो जोर प्रेस करण में आवे सै। कोई ना, मैं कर दूंगी माँ, थम बैठो, थम ना ताते हो। और फिर रोटी पोणी, तन्ने साग बनाणू, सारा काम पड़्या सै। ठीक सै माँ, मैं बना दूंगी। के खाओगे आज फिर, नू बता दो मन्ने। के तू बकरा बनाओगी? माँ, अपने के कोई बकरा खाए, किसे मजाक करो थम भी। आज तो इनके तो ले लूंगी, चीनी खत्म हो रही, पाछे ले आऊंगी। सविता ए काकी, ए काकी। कौन है? ए, मैं हूँ रीना। के आग लाग? ले। हाँ, के चाहिए तन्ने? ले, गिलासी भर दे चीनी की, ले आऊंगे जब थारी दे देंगे। और तो के हुआ था? के बात, शर्म तो ना आती होगी थोड़ी बहुत? चीनी भी मांगण आ रही है और अकड़ भी दिखावे है, क्या नाम की? अकड़ के थी, तू के फ्री में देवे है? उल्टी ना लेवेगी, उधारी मांगू हूँ। ना जीजी, हमने तो को चाहिए ना उल्टी और ना मैं देती, ठीक है? म्हारा कोन्या चीनी, ठा के गिलासी ना और भाज ले। और बात सुन, बतेरा म्हारा घर लूट लूट खा लिया थमने सासू बहुआं ने। मेरी सासू थी जब, मेरी सासू गई अपने घरां, अर इब थम म्हारा पैंडा छोड़ो। जब थमने पैंडा ही छुड़वाना है ना, तो यो घर बेच के किती चले जाओ। और जे आड़े रहोगे ना, तो पड़ोसी तो मांगण आवेंगे, पड़ोसी आगे तो चीज। तेरे क्यों नीत डिग रही है इतनी? हम क्यों चले जावां? थम चले जाओ ना, थम बेच जाओ। यो 500 गज का प्लाट लेकर न अर नुए कोनी बनाया, मेहनत लाग रही है, समझ गई? तो फिर सारी मेहनत वा चीनी चाय पत्ती में कढ़ के तेरी। तेरी तो नीत ए खराब है, बेरा ना तू क्यां तै इतनी पाछे कोनी ठा के थारे घर में की। थारे जिसे पड़ोसी कौन सी मनहूस घड़ी में आड़े स्थापित होए थे? हम तो आड़े स्थापित रवांगे, थम कर लियो अपना विसर्जन, समझ गई? हम तो किते ना जावां, समझ गई? थम तो सारा कुणबा एक से हो रहे हो। अर इसे तू, इसे तेरा लोग वो जनानियां सा, शर्म तो आवे कोनी। रहण दे, मेरे लोग पै जावे, अपने लोग ने ना देखती तू, गली तमाशा देख ले, अपने लोग ने ना देखती। ओ जनानियां रांडियां, इसी है तो अपने लोग ने डांट ले ना, वो लुगाई एक डाल दर्द उठे जाए, वो तो दूध में घी के दे दे, एक के जाम जुम को हो जाएगा दूर वो। हैं? मैं ए बेहूदी, के बोलण लाग रही है तू? शर्म कर ले थोड़ी बहुत, जबान ने लगाम दे ले, ना तो ही पिट के जाती रही आड़े तै। ओहो, मैं पिट के जाती रहूंगी, फिर घाट मन्ने भी ना लाइए, के खांदी पींदी कोनी के। तो मेरे लोग भी क्यों पूछ रही है? फिर? दर्द तो तेरे लोग को उठे हैं, उसने दे दूध में घी गेर के, उसने फालतू जरूरत है। मैं नहीं कहूँ, फालतू मन्या बोले तू। और तू तेरे लोग के कंसूले डांट ले, डांटे जांदे तो तेरे पे, उस पे तो डांटे ना जाते। और हांडे लोगां के सर मेटी थी। शर्म ना आती थोड़ी बहुत भी? मांगण भी खुद आवे और फिर सर पे भी खुद चढ़े। न्यू बता, थारे क्यां की कमी है के? जो ले है, पे कदे कटोरी ठा के आ ले है, कदे गिलासी ठा के आ ले है, शर्म तो आती ना होगी? कोनी आती शर्म, फिर तू दे दे ना। आवे कोनी, सारी जिंदगी ना आवे थमने शर्म। हमने तो ना आवे। घर में तीन जने और तीन बेहूदे। तू बेहूदी रही, मैं बेहूदी रहा दे। और म्हारे तै न्यू कह देगी, अरे क्यों पड़ा है भीतर है, आ जा नै। इसी आई चाल के नै, बड़गी बिल में लुक गी। तेरे जिसी कुतिया नरी हांडै। ए रांड, आजा, तन्नै मैं टांग पे टांग धर के पाड़ूंगी। एक बार भाई रोई, आ जा तू, आजा, आजा तू। खोलती क्यों नहीं कबाड़?